भाजु रञ्जन श्रेष्ठ जुयात, भाजु रञ्जन श्रेष्ठ, भाजु रञ्जन श्रेष्ठ सभानायः जुयादीत मञ्चय् ब्वनाच्वना। पहिला सभापति। सभानायः रञ्जन श्रेष्ठ, अले अथे मू पाहां भाजु मल्ल के सुन्दरजु, अथे पाहां भाजु डाक्टर महेशमान श्रेष्ठजु, अथे पाहां भाजु हितकर वीर सिंह कसाःजु, अथे थौं जिमिसं सिरपाखं हनेम्ह व्यक्तित्व दीपक रत्न तुलाधरजु, अथे मेम्ह पाहां, अले थौंया सफूया लागि दुग्यंक ग्वाहालि यानादीम्ह व्यक्तित्व भाजु महेन्द्र गोपाल कर्माचार्यजु, अथे किजा धायेबलय् दाता भाजु श्यामकृष्ण श्रेष्ठजु। अथे थौंया सफूया अनुवादक भाजु ज्ञानबहादुर श्रेष्ठजु। सुभाय् ग्वाहालि यानादीपिं मय्जुपिन्त। आः झीगु ज्याझ्वः थःगु नुगः खँ तयाः न्ह्याके, थौंया सभानायःजु, अले भाषा साहित्य मुँज्या खलःया नायः भाजु रञ्जन श्रेष्ठं थःगु छपुचा थःगु नुगः खँ तयाः सभा न्ह्याइ। भाजु रञ्जन श्रेष्ठयात ब्वनाच्वना। फुक्कसित ज्वजलपा। थौं भाषा साहित्य मुँज्या खलःया छगू ज्याझ्वः न्ह्यानाच्वंगु दु, नेवाः हना सिरपाः। नेवाः हना सिरपाः तसकं हे थाकुक पासापिनि ग्वाहालि कथं दय्कागु जुल, स्थापना यानागु जुल। नेपाल संवत् 1102 दँ, अर्थात् 1102 खय् भाषा साहित्य मुँज्या खलः स्थापना यानागु जुल। थुकी भाषा साहित्य मुँज्या खलः स्थापना यागु खँ वइबलय् मदये धुंकूम्ह महाकवि गिरिजाप्रसाद जोशी, वय्कःयागु नं यक्व योगदान दु। अथें तुं मदये धुंकूम्ह भाजु कृष्णभक्त श्रेष्ठ, सायद नां हे वय्कलं तयादीगु थें च्वं थ्व भाषा साहित्य मुँज्या खलः। जिमिसं ला मेमेगु हे किसिमं नां तयागु, अन्तिमय् वयाः चाहिँ भाषा साहित्य मुँज्या खलःया पाय्छि दु धकाः नां तयाः ज्यासं वनाबलय् आः छगू सफुलिइ नं छगू अथे थ्व सिरपाः न्ह्यः छगू सिरपाः स्वने दुसा ज्यू धयागु पासापिनि सल्लाह जुल। व सल्लाह किसिमं गय् यानाः आः झीसं न्ह्याकेगु ले धकाः धायेबलय् थुकी बालगोपाल श्रेष्ठ, हरिप्रसाद श्रेष्ठ, वय्कःपिनि निम्हस्यागु तसकं हे योगदान, ल्वःमंके मफइगु किसिमं योगदान। वय्कःपिन्सं मित्या पत्रिका पिकानाः उकियागु आम्दानी नं फुक्क थ्व सिरपाःया लागि तयादिल। आः जिमिसं नं फुगु चाःगु 2 रोपियां तयाः थ्व सिरपाः दय्केगु लागि ज्यासं वनाबलय् अले राजदासं नं ग्वाहालि यानादीगु जुल। छकः पहिला वय्कलं 25 रोपिया बियादिल। लिपा हाकनं छकः चाहिँ 25 रोपिया बियाः वय्कलं 50,000 दां थुकी ग्वाहालि यानादीगु दु। गनं गनं कार्यक्रमय् राजदासं 1 लाख ग्वाहालि यात धयागु नं खँ न्यने दु। 1 लाख मखु, वय्कलं खास तयादीगु 50,000। अले अनं तुं गंगालाल श्रेष्ठयागु नं उलिं तुं योगदान दु। लिपा अन्तिमय् थगुने थ्व निदँ श्यामकृष्ण श्रेष्ठं नं 5 लाख दान तयादीगु छिकपिन्त न्यंकाच्वना। अथे यानाः धायेबलय् जिमिगु कोषय् अथे 9-10 लाख दान दु। उकिया ब्याजं चाहिँ थ्व सिरपाः बियाच्वनागु खः। खला पहिला सुरुइ 1 लाख जक जिमिके ध्यबा दुबलय् 10,000 जक सिरपाः बियागु, अले अनं लिपा 2 रत्न लिपा, अले 20,000 यानाः आः थुगुसीनिसें तिनि जिमिसं चाहिँ भचा व ब्याज नं अप्वः खने दु जूगुया निंतिं 50,000, थुगुसीनिसें 50,000 सिरपाः बीगु क्वःछ्यनागु दु। अथें तुं थ्व सिरपाःया ग्याःल्वाः यायेबलय् सिरपाः स्वयाः नं अप्वः मेमेगु व्यवस्थापनया लागि चाहिँ खर्च जुइगु दुगुलिं आः जसोतसो यानाः आः थ्व ज्ञानबहादुर श्रेष्ठपाखें फ्रेन्च च्वमि नं अंग्रेजी भाषां च्वयातःगु किताबयात भाजु ज्ञानबहादुर श्रेष्ठ थ्व भाषा साहित्य मुँज्या खलःया वय्कः दुजः नं खः। वय्कलं अनुवाद यानाः, नेवाः भाषां अनुवाद यानाः मचाम्ह राजकुमार, मचाम्ह राजकुमारयागु नां तयाः व किताब नं छिकपिन्त थौं विमोचन धुंकाः छिकपिन्त इनाप जुइ। थुलि धासें जिगु खँ थन हे क्वचाय्के। सुभाय् भाजु रञ्जन श्रेष्ठयात। भाषा साहित्य मुँज्या खलःया छकूचा खँ छिकपिनि न्ह्यःने ब्वयादिल। आः थ्व धुंकाः फ्रान्सया लेखक, अले अंग्रेजी भाषां पिहां वइच्वंगु सफू सफू नेवाः भाषां अनुवाद यानादीगु मचाम्ह राजकुमार नांया सफू विमोचनया लागि जिं थन स्वम्हसित इनाप याना। छसिकथं झी छु धाइ, थौंया सभानायः भाषा साहित्य मुँज्या खलःया नायः रञ्जन श्रेष्ठ, अथे थौंया मू पाहां वरिष्ठ पत्रकार नापं नेपाल भाषा एकेडेमीया भाइस चान्सलर भाजु मल्ल के सुन्दरजु, अथे नेवाः आन्दोलन, नेवाः न्ह्यलुवा, अथे नेवाः अधिकारया लागि मदिक्क सः तयाच्वनादीम्ह व्यक्तित्व, छम्ह न्ह्यलुवा व्यक्तित्व डाक्टर महेशमान श्रेष्ठजुयात संयुक्त विमोचन यायेत इनाप याना। सफू वय्कःपिनि न्ह्यःने थ्यंकादीत इनाप याना। सफूया अनुवादक खः, भाषा साहित्य मुँज्या खलःया छम्ह दुजः, अले छम्ह साइन्सया प्रोफेसर, थौंकन्हय् रिटायर जुयादीधुंकल। वय्कः खः ज्ञानबहादुर श्रेष्ठ। व सफू थौं विमोचन, संयुक्त विमोचन यायेत इनाप याना। डाक्टर महेशमान श्रेष्ठ, अथे भाजु मल्ल के सुन्दरजु, अथे रञ्जन श्रेष्ठजुपाखें संयुक्त विमोचन यानादीत इनाप याना। वय्कःपिं स्वम्हसितं तुं यक्व यक्व सुभाय् देछाना, सुभाय्। थ्व सफूया सम्बन्धी या वा थ्व सफू पिकायेत थःगु हे कथं भाषानिसें फुक्क कथं ग्वाहालि यानादीम्ह छम्ह व्यक्ति, अले थ्व सफूया लागि थःगु हे कथं योगदान यानादीम्ह, अले विराट नेपाल भाषा साहित्य सम्मेलन गुथिया नायः, अले नेपाल भाषा एकेडेमीया प्राज्ञ भाजु महेन्द्र गोपाल श्रेष्ठयात सफूया बारे निसें कयाः थःगु भाषा सम्बन्धी छकूचा खँ तयादीत इनाप याना भाजु महेन्द्र गोपाल कर्माचार्यजु। सुभाय् हरि दाइ, हरि दाइ। थौंया मुंज्याया नायःजु, माइक मवः थें च्वं खः। हजुर। थौंया थ्व मुंज्याया नायःजु, मू पाहां, नेपाल भाषा एकेडेमीया भाइस चान्सलर, झी नेवाः न्ह्यलुवा साहित्यकार, छु जक सम्बोधन याये वय्कःयात, हनेबहःम्ह मल्ल दाइ। महिषमान दर्शा, हितकर सर, थौं थन हनेज्या जूम्ह पासा दीपक तुलाधर, सकसितं हनाबना तसें छिकपिं सकसितं ज्वजलपा। न्हाचः सफूया विषयस थन हरि दाइनं धयादिल। जिं यानागु खँ छु धाःसा, ज्ञानबहादुर दाइनं छगू विदेशी भाषाय् पिहां वइच्वंगु सफू पिथनेगु मतिइ तयादिल, मनसुवा व्यक्त यानादिल। वय्कलं उकिया पाण्डुलिपि जितः बियादिल। जिं सरसर्ती स्वया। व स्वया उकी गनं गनं भतिचा भाषा स्यनाच्वंगु थासय् भतिचा भिंकेगु कुतः याना। थुकियागु व्याकरण छकः अझ मेपिं विज्ञतय्त स्वकेमाली धइगु सुझाव बिया। जिं यानागु ग्वाहालि थुलि जक खः। थ्व खँ दकलय् न्हापां छिकपिन्त धाये। खास यानाः थौं भाषा साहित्य मुंज्या सक्वपाखें गुगु ज्याझ्वः जुयाच्वन। थुकिं न्ह्यःया ज्याझ्वलय् नं ब्वति काये ह्वःताः दत, थौं नं ब्वति कयाच्वनागु जुल। थ्व संस्थां यानाः सक्व देशय् जन्म जुयाः, थन हुर्के जुयाः, थन ज्या यानाः थ्व थाय् त्वःताः थौंकन्हय् मेमेथाय् च्वनादीपिं नं छथासं मुनाः दच्छिया छकः जूसां साहित्यिक ह्वःताः चूलाकाः, साहित्यिक लकस चूलाकाः यायेगु ज्या गुगु जुयाच्वन। थ्व संस्थाया छगू महत्व, मेमेगु महत्व नं द हे दु, उकी नाप थ्व छगू नं महत्व जुल। जिं न्हाचः नं धाये धुन, थ्व एन्टोइन दे सेन्ट एक्जुपेरी धाःम्हस्यां सन् 1943य् पिथंगु थुगु सफू खः, ले पेटी प्रिन्स धाःगु सफू आःतक हे 585गू भाषाय् थ्व भाय् हिलाः पिदंगु धइगु खँ ज्ञानबहादुर दाइनं व सफुलिइ च्वयादीगु दु। 585गू भाषा, 585 भाषाय् भाय् हिलाः पिदंगु धकाः च्वयादीगु जुल। अले थ्व थुकिया संस्करण थीथी भाषाय् यानाः 7902गू संस्करण पिहां वःगु सफू जुयाच्वन थ्व। 7902गू संस्करण थ्व 7902 संस्करण थुकिया पिहां वये धुंकूगु जुयाच्वन। अले थ्व हलिमय् दकलय् अप्वः चूगु सफू मध्ये, बिक्री जूगु सफू मध्ये छगू सफू थ्व जुयाच्वन। थुकिं हे थ्व सफूया महत्व गुलि दु धइगु क्यं। अले थुकी थ्व सफू पिथनेत गु पाण्डुलिपि वय्कलं युनिकोडय् टाइप यानाः जितः चाहिँ स्वयेत बियादिल। जिं व पाण्डुलिपि ब्वंब्वं वना, ब्वंब्वं वनाबलय् दथुइ तक थ्यंबलय् जिं छुं हे मथू, छु जुइ थ्व? छाय् पिथनेमाः थ्व सफू? थ्व सफू पिथनाः चाहिँ थुकियागु चाहिँ झीत चाहिँ लाभ छु जुइ धइगु जिं थुइके मफु। निकः स्वकः दोहोरे यानाः तेह्रे यानाः ब्वना, 27गू ब्व दुगु सफू ब्वना, ब्वने धुंकाः अन उलि थुइके अःपु खः, उलि थुइके अःपु ला उलि मताः जिं। तर नं उकी चाहिँ नि सुरुवात हे छम्ह पाइलट थःगु प्लेन स्यनी, उकित फर्स्ट ल्यान्डिङ यानाः अफ्रिकाया सहारा मरुभूमि यंकाः दय्केमाःगु इलय् सहारा मरुभूमि थ्यनी। अन दय्काच्वनी, दय्काच्वनीबलय् सहारा मरुभूमि अन सुं हे मरु। मरु इलय् चाहिँ याकःचा व हवाईजहाज दय्काच्वंगु इलय् छम्ह मचाम्ह भति मचा अन थ्यनी। व मचा नाप जूगु खँ, व मचा नाप चाहिँ याना, व गु च्वमियागु पति वार्तालाप खः, व च्वमियागु वार्तालापयात हे थ्व सफूयागु रूपय् चाहिँ च्वयातःगु जुयाच्वन। भचा न्हू प्रयोगया रूपय्, उ ईया न्हू प्रयोगया रूपय् थ्वयात चाहिँ च्वयातःगु जुयाच्वन। अले थुकी दकलय् न्हापां चाहिँ व पाइलटं छु धकाः अनुभूति याइ धाःसा, छम्ह अजिंगरं किसि छम्ह नइ। व किसियात भुर्के धुंकाः अजिंगर गु चाहिँ तत्या जुया वइ नि, खुले जुया वइ। खुले जुया वःगु चित्र थथे जुइ धकाः चित्र च्वइ। व चित्र मेपिन्त क्यनीबलय्, तःधिपिन्त क्यनीबलय्, तःधिपिन्सं छु धाइ धाःसा, थ्व ला टोप्ली का, थ्व ला क्याप खः, थ्व ह्याट खः। थ्व जूगुलिं थ्व चित्र ला चाहिँ छुं हे मखु धयागु पति प्रतिक्रिया बी। थ्व प्रतिक्रियां चाहिँ सुरु जुयाः सफू चाहिँ, सफूया विषयवस्तु न्ह्याइगु जुयाच्वन थुकी। अले व किपा च्वंम्ह मचा, गु उबलय् मचाबलय् अनुभूति खः, तःधिपिन्सं धयागु थःगु अनुभूति जक चिधिपिन्त चाहिँ क्वत्यलिगु जुयाच्वन। थःगु अनुभूतियात चाहिँ चिधिपिन्त चाहिँ उकिं चाहिँ क्वत्यय्काः चाहिँ चिधिपिं च्वनेमाःगु पति अवस्था जुयाच्वन धयागु पति अनुभूति जुयाः व चित्र च्वयेगु चाहिँ सोच खः, व सोचयात चाहिँ तंकाः मेगु पति लँय् वनेमाःगु पति अवस्था वइगु अनुभूति अन क्यनातःगु दु। लिपा हवाईजहाज दय्काच्वंगु इलय् गु मचा वइ, मचा वये धुंकाः मचां चाहिँ छम्ह फैचाया चित्र च्वयाब्यु धकाः धाइ। व चित्र च्वयाब्यूगु खँ सुरु जुजुं वनी। आः जिं सफूया फुक्क व्याख्यात धाःसा हानं ज्ञानबहादुर दाइनं थन छिकपिन्त सफू छगू ला बियादी हे तिनि। अन ख्वपय् थ्यंक झायाः ला चाहिँ वय्कलं 208गू सफू म्हिगः तिनि ज्वना झालसा थन ला बियादी हे तिनि। उकिया खँ जिं आः कने मखुत। तर थुकी जिं लुइकागु चाहिँ खँ छु धाःसा, मनूया चाहना इच्छा धयागु वयागु दृष्टिकोण अनुसार जुइगु जुयाच्वन। छगू चिधंगु ग्रहखय् सुं हे मरु छम्ह मनू दु, जुजु दु। व मचाम्ह राजकुमार चाह्यंह्यं व ग्रहय् वनीबलय् का जितः छम्ह जूसां प्रजा दत धकाः खुसि जुइगु। बडा विचित्र परिस्थिति अन चाहिँ खने दइ। अथे चाहिँ छम्ह न्ह्याम्हेस्यां थःत चाहिँ च्वछायेमाःम्ह मनू जक च्वनाच्वंगु ग्रहय् थ्यनीबलय् चाहिँ अन का जितः च्वछाइम्ह छम्ह मनू वल धकाः चाहिँ खुसि जुइगु। छगू ग्रहलय् छम्ह मनू च्वनाच्वनी, वं चाहिँ नगु निनाच्वनी, तारा निनाच्वनी, वं नगुत निनाच्वनी इलय् चाहिँ थ्व नगु छाय् निना धइबलय् थ्व जिगु खः, थुकिया जि मालिक खः धकाः धाइ। छाय् मालिक खः धाःसा थुकिया ल्याःचाः जिं तयाच्वनागुलिं जि मालिक खः धकाः धाइ। थथे चाहिँ विशेष गु अन खँ खनी, व विभिन्न ग्रहया अनुभव, व पाइलट नाप खँ जुइगु अवस्था कनीगु गु प्रसंगत दु, व प्रसंगतय्सं यानाः चाहिँ विशेष यानाः मनू धइम्हसित थः हे दकलय् महत्त्वपूर्ण जुइगु जुयाच्वन। थःगु दृष्टिकोण नाप ज्वःलात धाःसा जक उकी रुचि दइगु जुयाच्वन धइगु पति सन्देशत उकी तःगु हे चाहिँ नि किसिमं चाहिँ नि बियातःगु खने दु। अले विशेष यानाः तःधिपिसं दृष्टिकोण निर्माण जुइ धुंकाः थःगु दृष्टिकोण नाप ज्वःलाःगु स्वइसा मस्तय्सं उकथं मखुसें खंगु फुक्कं थें थःगु दृष्टिकोण निर्माणया क्रम दय्का यंकेगु पति अनुभूतित थुकी खने दु। थ्व स्वस्वं वनेबलय् थ्व 2014, सन् 2014 निर्माण जुयाः तसकं बय्बय् जूगु पीके धाःगु फिल्म चाहिँ भचा चाहिँ उकी व थें खने दु। पीके नं मेगु ग्रहं थन वयाः गु अनुभूति याइ, व अनुभूति कंकं वनीगु, व अनुभूतियागु खँ वइगु खः नि। अथे व मचाम्ह राजकुमारं थीथी ग्रह व पृथ्वी वयाः थुइकागु खँयात चाहिँ थःगु किसिमं धाइगु गु खः, व भचा ज्वःलाःगु अवस्था दु। नापं लास्टय् चाहिँ गु पीके ल्याहां वनी, अथे थुकी फरक दृष्टिकोणं, फरक हिसाबं व मचाम्ह राजकुमार चाहिँ थःगु हे ग्रहय् ल्याहां वनीगुपट्टि घटनायात नं रुचिप्रद रूपं चाहिँ वय्कलं थुकी तयादीगु दु। विशेष यानाः चाहिँ थ्व जुल, एन्टोन डे सेन्ट एक्जुपेरीं परिकल्पनाय् च्वयातःगु खँ। आः ज्ञानबहादुर दाइनं थुकी छु यानादिल धाःसा, ज्ञानबहादुर दाइनं थुकी छु यानादिल धाःसा चाहिँ भाय् हिलादिल। झीगु नेपाल भाषाय् नं थ्व ब्वने दयेमाः धकाः नेपाल भाषाय् भाय् हिलादिल। वय्कःया छगू झीगु मांभाय् प्रतियागु मतिना थ्व जुल। अले थुकी चाहिँ थ्व हे लेखकं च्वयादीगु चित्रत नं च्वयाः छगू रंगीन सफू वय्कलं बियादिल। भाषा चयन थें झी खँ ल्हाये थें तुं सरल भाषा वय्कलं न्ह्यब्वयादिल। अले 27 गु ब्व व 102 गु पेजया सफू चाहिँ झीत चाहिँ लःल्हानादिल। नेपाल भाषाया धुकू जाय्केत वय्कलं योगदान यानादिल। थ्व वय्कःयागु नेपाल भाषाप्रतियागु मतिना खः। थ्व भाषा साहित्य मुंज्या खलः सफूपाखें वय्कःयात लःल्हाःगु छगू संस्कार खः। उकथं झीसं थुइका कया। कमजोरी, कमजोर हिसाबं झीसं चाहिँ खँ ल्हायेगु जुल धाःसा थुकी झी थः हे नं व शुद्धाशुद्धि नाप उलि उलि बांलाः मजू। अथे जुयाः जिं वय्कःयात गु सुझाव बियागु खः, शुद्धाशुद्धिके छकः बांलाक ध्यान बियादिसँ। मेगु खँ ला चाहिँ थुकथं ठीक जू धइगु पति खँ खः। व चाहिँ नि भतिचा चाहिँ नि थुकी गनं गनं खनेदु नि। अय्नं मथुइगु हिसाबय् मखु कि, अःपुक थुइके फु, तर नं थथे थथे स्यंगु दु। थ्व जुल थ्व जिगु अनुभूति। आः चाहिँ गु ज्ञानबहादुर दाइ छम्ह एमएससी विज्ञानया विद्यार्थी, तःधं कलेजय् ब्वंकादीम्ह, अले थःगु विषयके थ्व चाहिँ इलेक्ट्रोनिक्स, फिजिक्स विषयस थ्वगु सफू पिथनादी धुंकूम्ह, थौं नेपाल भाषाया अनुवाद स्वमि जुयाः नेपाल भाषाया अनुवादयागु छ्यः तसकं म्हो जुयाच्वंगु इलय् नं वय्कलं छगू सफू अनुवाद यानाः झीत लःल्हानादिल। थुकिया निंतिं वय्कःयात झी सकसिनं छकः ल्हाःपाः थनाः सुभाय् बीमाः धइगु जिगु चाहिँ छिकपिन्त इनाप खः। वय्कलं अझ नं मेमेगु थज्याःगु हे सफू मालाः, स्वयाः, ब्वनाः, पिथनाः नेपाल भाषाया धुकू जाय्केत ग्वाहालि यानादी धइगु पति इनाप नं यानाच्वना। नापं वय्कलं थ्व सफू गु निद्वःपा पिकयादीगु खः, थ्व सितिकं हे इने धकाः धयादीगु खः। आः वय्कलं घोषणा यानादी धुंकूगु खँ खय् ला चाहिँ थथे मजिल धकाः धायेगु ला पाय्छि जुइ मखुत। तर लिपा जुइबलय् व सफू पिथनाः उकिं दुहां वइगु दामं हानं मेगु सफू पिथनेत धुकू दय्कादीमाः धइगु खँ नं इनाप यासें जिगु नुगः खँ तयेगु ह्वःताः बियादिल। व ह्वःताःया निंतिं सुभाय्। हानं छकः छिकपिन्त ज्वजलपा। हस्, सुभाय्। भाजु महेन्द्र गोपाल कर्माचार्यजुं थःगु खँ कनादिल। वय्कलं सफूया लागि ग्वाहालि यानादीगु, अले सफूया बारे झीसं ब्वने म्वायेक हे सरल भाषां झीत कनादिल। अथे जुयाः वय्कःयात हानं छकः सुभाय् बियाच्वना। आः थ्व सफू थन हलय् झायादीपिं दक्वसित इनाप बीत, ग्वाहालि यानादीत मय्जु सञ्चिता श्रेष्ठ, संगीता श्रेष्ठ, रजनी श्रेष्ठ, शारदा श्रेष्ठ, मणि श्रेष्ठयात सफू इनाप बियाः ग्वाहालि यानादीत इनाप यानाच्वना। आः थ्व हे सन्दर्भय् आः जनकवि दुर्गालाल श्रेष्ठया छगू भिन्तुना न्वचु धाये ला, या वा भिन्तुना कविता कथं थन जिमिसं प्रस्तुत यायेत्यनागु दु। वय्कलं नं थ्व भाषा साहित्य मुँज्या खलः नाप नापं थ्व सफूया अनुवादक भाजु ज्ञानबहादुर श्रेष्ठयात यक्व यक्व सुभाय् बियाहःगु दु। व अझ वय्कलं ला थ्व अनुवादक भाजु ज्ञानबहादुर श्रेष्ठयात छगू इनाप नं यानाहःगु दु। व इनाप जिं आखः ला व न्वचुखे नं दु। अय्नं आः जिं धाये, वय्कलं साइन्स सम्बन्धी नं अनुवाद यानादीत वय्कलं अनुरोध यानादीगु दु। अझ झीसं आशा याये, पासा ज्ञानबहादुर श्रेष्ठ छम्ह विज्ञानया विद्यार्थी, विज्ञानय् झन्डै थःगु जीवन पाःछि कलेजय् ब्वंका झाःम्ह, दुर्गालाल सरया इनाप, अले थन जिगु नापं दक्वसिया थ्व इनाप दु। वय्कलं लिपा विज्ञान सम्बन्धी सफू नं अनुवाद याःबा थःगु भाषां पिकानादी धयागु आशा याना। आः जनकवि दुर्गालाल श्रेष्ठया भिडियो क्लिप कयागु खः। भिडियो क्लिप चाहिँ एडिटिङ यायेगु भतिचा समस्या जुयाः आः वय्कःया थन शब्द जक थन प्रस्तुत यायेगु जुइ। छझाः वय्कःया थन शब्द प्रस्तुत यायेत ज्ञानबहादुर श्रेष्ठयात इनाप याना। थ्व दुर्गालाल श्रेष्ठज्यू थ्व झीगु सिरपाः कयादीम्ह व्यक्तिया नाप नापं जिगु सफूया बारे नं वय्कलं छुं मन्तव्य बियादीगु दु। अले व ला भिडियो रेकर्ड जूगु खः, तर थन प्रोजेक्टरया समस्यां नं भिडियो थन क्यने मफुत, उकिया लागि छिकपिन्के क्षमा फ्वनाच्वना। भिडियो मखुसां आः थन छिकपिन्त अडियो अथवा सः जक न्यंकेगु बिचाः यानाच्वना, सः ध्यान तयाः न्यनादिसँ। निम्ह पासापिं हरिप्रसाद श्रेष्ठ व राजेन्द्र रञ्जित आकाझाकां झाल जिगु भुइदसया छेँय्। वय्कःपिं नाप खँ ब्याके हे मलाःनि, वय्कःपिन्सं म्हिचां छगू पिकाःगु सफू लि जिगु मिखा जूवन। व सफूया नां जुल मचाम्ह राजकुमार। ए बा, थ्व सु जुल थें ज्ञानबहादुर हरिप्रसादजी धकाः धयाः न्यना। थ्व सकैम्ह हे खः, जिमि पासापिं हे खः धकाः धयाः धयादिल। वय्कः आः थौंकन्हय् अवकाशय् लाये धुंकल। आः सुंक च्वनाच्वंगु दु। अय्नं वय्कः बांलाःगु ज्या यायेगु ह्वःताः चूलाइ धकाः पियाच्वंगु दु धकाः धयाः वय्कलं धाल। वय्कःया व बाखं स्वयाः स्वस्वं वनाः ला किसिं अजिंगरं छु नं सर्प मखु ला? अजिंगरं किसि नं। अजिंगरं किसि नं। अले किसि नं सु जुल? अजिंगरं किसि नं थें। खः। न्ह्यागु जुइमाले। थज्याःगु न्हापा लिपा मेगु मचा बाखं धकाः धयाः जिं ब्वने स्वये मखं। छम्ह सकुइम्ह पासां थथे बाखं च्वयाहःबलय्, ए, सकु देशय् जिं धायेगु गर्वपूर्वक कि गिरिजाया देश खः सफू धकाः। ए, मखु खनी का। ज्ञानबहादुर नं दु खनी का बा सफू धइथें मनय् मनय् जितः च्वन। थज्याःपिं दुने जः लुइका च्वनाच्वंपिं सफूय् दु खनी। उकिं थ्व ज्ञानबहादुरजी छितः आः थीथी ख्वाः स्वयाः म्हसीकेगु ला दय् दनि। आग्रह छता थ्व हे याये, छि सकुइम्ह प्राणी खयाः नं मेमेपिं स्वयाः नं पाःगु, अझ अलग जिज्ञासा ज्वनाः म्वानाच्वंम्ह, अझ सफू देय्‌यात छम्ह भिंम्ह मनूपाखें उइत अझ नं विकसित याये ज्यू नि। सफू धइगु देशय् यक्व अज्याःगु धन दु। उकी मध्ये ज्ञानबहादुर नं छगः अज्याःगु रत्न खः। गुम्हस्यां सफूयात रत्नम्ह हे जुइक लुइका बीतिनि, छिप्रति जिं थ्व हे आशा यानागु दु। जनकवि दुर्गालाल श्रेष्ठया भिन्तुना न्वचु छिकपिन्त न्यंके धुन। खः ला जिमिसं भिडियो रेकर्ड यानागु खः, तर थन विशेष कारणं उकिया एडिटिङ याये मफु जुल। अय्‌जुयाः जिमिसं उकिया लागि क्षमा फ्वना। थ्व मचाम्ह राजकुमार सफूया अनुवादक भाजु ज्ञानबहादुर श्रेष्ठं थःगु अनुभव, थःगु खँ तयादी, वय्‌कःयात इनाप याना। भाजु ज्ञानबहादुर श्रेष्ठ। सुभाय् हरिप्रसादजु। थन थ्व सभाय् सभानायः, अले थ्व सभाय् पाहां मदन सुन्दर, डाक्टर महेशमान, अले हितकर वीर कंसाकार, व अले थन झायादीपिं सकलेत जिगु पाखें सुभाय्। अथे विराट नेपाल भाषा गुथिया नायः महेन्द्र गोपाल कर्माचार्य, भिन्तुना देछासें सुभाय् देछाना, नापं थन झायादीपिं सकलें दाजुकिजा तःकेहेँत जिगु पाखें भिन्तुना व सुभाय् देछाना। न्हाचः जिगु सफूया बारे ला बाखं छिकपिन्सं ब्वनादी माय्‌क महेन्द्र गोपाल कर्माचार्यजुं कनादिल। तर छिकपिन्सं अझ ब्वनादिसँ, अझ न्यंकादिसँ धयागु जिगु सुझाव दु। अले बाखंया विषय जिं आः थन उलि धयाच्वने माःथें मच्वं। आः थ्व बाखं जिं दक्वसिबय् न्हापां स्वयेबलय् जितः नं थ्व गज्याःगु मस्तय् बाखं जुइ गथे जुइ धकाः सुरुइ ला जिं मबूसे तयातःगु खः किताब दुसा नं। अले लिपा भचा फुर्सदय् स्वये वना, स्वये वंलिसे न्ह्यइपुसे च्वनावल। विभिन्न घटनात, घटनाक्रमत स्वयेबलय् न्हापा स्वयां लिपा, उकिं लिपा, उकिं लिपा न्ह्यइपुया वःगुलिं अले जिं थ्व सफूयात नेपाल भाषां छाय् महिले, भाय् हिले, झीगु भाषाया लागि छगू योगदान जुइ धयागु बिचाः वल। अले जिं वइत फुर्सद टाइमय् गतिविधि यायां भाय् हिला वना। भाय् हिला जक मखु, अले जिं वइत कम्प्युटरय् नं थःम्हं सःसां मसःसां टाइप यायां नं वना। अले उकथं थ्व किताब तयार ला जुल। तर तयार जुयाः नं समस्या छु वल धाःसा, विदेशय् झी धाःथें मखु, कपिराइट एकदम बांलाक कपिराइट मकाय्‌क प्रिन्ट याये जी मखु। अले जिं जिगु म्ह्याय् अमेरिका च्वनाच्वंम्ह व नाप सहलह याना। थुकिया बारे कपिराइट छु दु, छकः बुझे यानाब्यु धकाः जिं धया। अले ज्यू धकाः वं मात्तु माल, कपिराइट उखें व नं यक्व माल। गुबलें उमिसं उखे छ्वयाबिल, उखे छ्वयाबिल, अथे जुजुं मामा मामा लास्टय् छम्ह थज्याःम्ह मनू नापलात। गुम्हसिनं कपिराइटया नं परमिसन कयाबी। उलि जक मखु, जिं किताबयात प्रिन्ट यायेत अथवा थुकियात माःगु ग्वाहालि यायेत चाहिँ खँ जुल। नां वय्‌कःया थन किताबय् नं दु। जिं अय्‌सां छकः नां कायेत थाकुलिं जिं किताब छकः स्वये। वय्कःया नां खः जिन मार्क, अले वय्कःया संस्था मार्फतया ग्वाहालि खः। संस्थाया नां खः मार्क प्रोस्ट पोर्ले पेटिट प्रिन्स धाः। अले व संस्था मार्फत ग्वाहालि माःकथं ग्वाहालि जूगु दु। अले व ग्वाहालि दुगुलिं आः जिगु नापया भाषा फिल्डय् आः मखुसां नाप जि भतिभतिसां लगे जुयागु खः। जस्तै सक्वय्‌लंया ब्वसल कृष्णभक्त जी, सायद नरेन्द्र नं थन दी। जिपिं मिले जुयाः प्रिन्ट याना अथवा पिकाना। अले पिकानाबलय् थज्याःगु समस्या वल कि डिस्ट्रिब्युसन यायेबलय् येँया असन भोटाहिति अन चाःहिउ वन धाःसा आः गनं बी, पसलय् पसलय् वने नेवाःत पसः खः, तर वय्कःपिन्सं कयादी मखु। ब्वने हे मसः गु, जिमिसं ब्वने मसः, थ्व किताब, थ्व पत्रिका कयां छु याये? अज्याःगु यक्व वल, अथे जुयाः तसकं थाकु। अले अज्याःगु समस्या थः मवयेमाः धकाः जिं आः थ्व कम से कम फ्रिली डिस्ट्रिब्युसन जूसा ब्वनी ला धयागु जिगु आश खः। अले उकिं थ्व छिकपिन्सं जक ब्वनादी मखु, छिकपिनि परिवारं नं ब्वंकादी धयागु जिगु तःधंगु आशा दु। उकिं थ्व फ्री डिस्ट्रिब्युसन यानागु जुल। थ्व जुल बाखनया बारे। अले महेन्द्र गोपालजीं धयादीगु थें, थ्व किताब आःतक 500 चानचुन 611 भाय् हिले धुंकूगु दु। म्हिगः तक रेकर्ड का थ्व। अले 7367 गु संस्करण पिदने धुंकूगु दु। अले थ्व हलिं न्यंक अथवा विश्व न्यंक 14,000 द्वः अथवा करोड स्वयां अप्वः मी धुंकूगु दु। अथे जूबलय् संसारय् दक्वसिबें जूगु सफू मध्ये थ्व नं छगू जूवंगु दु। उकिं जिं थःत थःम्हं हे तसकं भाग्यमानी ठाने याना, छाय्धाःसा थज्याःगु सफूयात जिं थःगु नेपाल भाषाय् भाय् हिलाः छुं मखुसां छगू योगदान याये खन। आः थ्व जुल, आः थुकिं नं आः जिं छिकपिनि इच्छा दत, इन्ट्रेस्ट दत धाःसा पिने जिं प्रिन्ट यानाः तयागु दु। अले थ्व गुगु भाषां फुक्कं ला मदु, गुलि गुलि संख्या, गुलि गुलि सालं पिहां वंगु दु धकाः च्वयागु दु। जस्तै थुकी संख्या ल्याखं नं न्हाचः 500 चानचुन धयादिल। आः फरक जुइ धुंकल। जिं पिकानाबलय् थ्व गुगु ल्याः च्वयागु खः वय्कलं धयादीगु जुल, तर आः वयाः थ्वया यक्व थपय् जुइ धुंकूगु दु। आः छिकपिन्सं छु ला हे जुइमाः। आः थ्व जुल सफूया बारे भतिचा खँ। अले मेगु खँ जितः धाये मास्ति वः। आः थ्व सफू नेपाल भाषां जिं थन छिकपिन्त बिया, तर यंकाः छिकपिन्सं अथें तयादी मते। छकः ब्वनादिसँ। छिं जक ब्वनी मखु, छिगु परिवारया मस्तय्त नं ब्वंकादिसँ। छाय्धाःसा झीगु आः परिस्थिति खना हे च्वंगु दु, छेँय् छेँय् थःगु भाय् मल्हायेगु, मल्हाकेगु जुयावंगु दु। कम से कम आः थ्व ब्वन धाःसा भतिभतिं थःगु भाय्‌के इच्छा जागी धइगु जिगु बिचाः दु। उकियात छिकपिन्सं मनन याइ धइगु जिं आशा यानाच्वना। अले आः मेगु तःग्वःगु खँ ला छु धयाच्वने, अय्‌सां छगू निगू खँ जिं धायेमाः थें च्वं, छाय्‌धाःसा सफू पिथनागु खः, उकी यक्वस्यागु ग्वाहालि जूगु दु। ग्वाहालि जूपिन्त थन ग्वाहालि यानादीपिं महेन्द्र गोपाल कर्माचार्य जुल। अथे पेज अथवा थ्व बुकया पेज मिले यायेत ज्या यानादीम्ह, ग्वाहालि यानादीम्ह हिमाल श्रेष्ठ, अले प्रुफ स्वयेत ग्वाहालि याःपिं निभा, जिगु म्ह्याय् जुल, निभा श्रेष्ठ, अले मनिजा श्रेष्ठ, अन ग्वाहालि यानादीगु वय्कःपिन्त नं यक्व सुभाय्। अथे थ्व किताब बांलाक पिकायेत प्रेसं नं ग्वाहालि याःगु दु, ताइनय् सय्‌काबीगु खः। प्रेसया मुख्य मनू उपेन्द्र बज्राचार्य खः। वय्‌कःयात नं सुभाय् देछासें, अले थन विमोचन यानाः ग्वाहालि यानादीपिं सकलयात दुनुगलंनिसें सुभाय् व भिन्तुना देछासें जिगु चिधंगु खँ थन हे क्वचाये। सुभाय्। सुभाय् दु भाजु ज्ञानबहादुर श्रेष्ठयात। वय्‌कलं सफूया बारे कनादिल। विश्वय् छगू चर्चितगु यक्व भाषां पिहां वःगु, अले यक्व जूगु मध्ये छगू सफू जूगु दु। आः वय्‌कलं मेगु छगू चिन्ता प्वंकादिल। झीसं थःगु भाषां खँ मल्हायेगु चिन्ता प्वंकादिल। उकियात मनन यानाः छिकपिन्सं नं कइ धयागु आशा यानाच्वना। आः थौंया मू पाहां झी नेपाल भाषाया छम्ह सशक्त वरिष्ठ पत्रकार, अथे वय्‌कःयात गुकथं जक सम्बोधन याःसां नं मगाः। छगू चाहिँ थौंकन्हय् नेपाल भाषा एकेडेमीया भाइस चान्सलर, आः झीसं मल्ल दाइ कथं म्हस्यू, मल्ल के सुन्दरजुयात आः थौंया समष्टि विषय, वय्‌कःयात ला जिं छगू व नं अनुरोध यानागु खः, थौंया सफूया विषय नं छकूचा छुं तयादिसँ धकाः धयागु दु। अझ वय्‌कलं थःगु हे कथं कनादी। जिं भाजु मल्ल के सुन्दरयात थःगु खँ तयादीत इनाप याना। भाजु मल्ल के सुन्दर। हनेबहःम्ह नायः भाजु, अतिकं हनेबहःपिं ज्येष्ठ मेडिसिन कंसाकार भाजु, डाक्टर महेशमान श्रेष्ठ भाजु, अले थौं झीसं सकसिनं हनाच्वनाम्ह मोडर्न नेवाः इङ्ग्लिस स्कुलया संस्थापक व नेवाः बस्ती नेवाः स्कुल अभियानया अभियन्ता पासा दीपक तुलाधरजु, अले दबुलिइ थ्व सफूया अनुवादक ज्ञानबहादुरजी, अले शिवजी, छिकपिं सकसितं जिगु हनाबना ज्वजलपा, छिकपिं न्ह्यःने च्वंपिन्त नं हनाबना ज्वजलपा। जि थौंकन्हय् भुइँजःसि च्वनाच्वनागु। निकः राजेन्द्रजी व हरिप्रसादजी जिथाय् थ्व हे ज्याझ्वःया सन्दर्भय् निकः झायाबियादिल। मू पाहां जुयाबियादी माल धकाः। जितः चाहिँ थ्व सफूया विषयय् नं नुगः बियादिसँ धकाः धाःगु। थ्व सफू सुया धुन? सफू झी चाहिँ पासा ज्ञानकाजी, ज्ञानबहादुरजी चाहिँ एकदम हे मेहनत यानाः थ्व सफूया च्वमि छम्ह पाइलट, फ्रान्सया चाहिँ मतलब सेनाय् हवाईजहाज चलाइम्हपट्टि चाहिँ मतलब चाहिँ एयरफोर्सयाम्ह छम्ह पाइलट व। निगूगु विश्वयुद्ध जुयाच्वंगु इलय् व हवाईजहाजय् बम ज्वनाः चाहिँ जर्मनतय् विरुद्ध युद्धय् थासय् थासय् वनाः चाहिँ बम कुर्काःगुलिंपट्टि। तर दुर्भाग्य खँ छु धकाः धाःसा दोस्रो विश्वयुद्धय् फ्रान्सय् जर्मनीया हिटलरया सेना कब्जा याये धुंकाः थ्व च्वमि बिस्युं माल। अमेरिकाय् वनाः च्वन, न्यूयोर्कय् च्वन, अले न्यूयोर्कय् छगू अपार्टमेन्टय् च्वनाः थ्व सफू च्वःगु खः। आः थ्व सफू फ्रेन्च भाषां चाहिँ ओरिजिनली च्वःगु खः, 37 भाषाय् थ्व अनुवाद जुइ धुंकल। आः थौं थन नं थ्व सफू व द चाहिँ थनयु चाहिँ थ्व वातावरण ज्वजलपा थें च्वनागु छु धकाः धाःसा हितकर दाइनं छगू कोणं चाहिँ नेपाल भाषायु आन्दोलन वय्कलं प्रस्तुत यानादिल। दीपकजी एकदमै बांलाःपट्टि मला खुसःगु स्कुलय् 150 चाहिँ मतलब शिक्षकपिं चाहिँ दु धकाः चाहिँ एकदम सकारात्मक पोजिटिभ रूपय् वय्कलं चाहिँ झीत उत्साहित यानादिल। अन नकतिनि हनेबहःम्ह डाक्टर महेशमानजु नेपाल भाषायु भविष्य मरुना, खतम, भाषा खतम जुइन धकाः धाल। थुके थ्व एन्टोनीजी थ्व सफुती छिकपिन्सं ब्वनादिसँ। वय्कःयु हे थ्व चाहिँ जीवनयु चाहिँ मतलब चाहिँ लिच्वः जुइगु, छाय्धाःसा वय्कः एयरफोर्सय् वंबलय् 1943 पाखे जुइमाः जिं स्वयेबलय् वय्कः चाहिँ हवाईजहाज ज्वनाः वंबलय् गन एयर क्र्यास जुयाः वय्कःयु चाहिँ गन चाहिँ मन्त, गन सित, छु जुल धयो अत्तापत्ता हे मन्त। अले वय्कःया थःगु हे अनुभव कथं चाहिँ सहारा मरुभूमि वय्कःया हवाईजहाज स्यनाः व याकःचा लाःम्ह पाइलट अन चाहिँ मतलब चाहिँ मरुभूमिइ च्वनाः छम्ह अजिंगरं किसि नइच्वंगुपट्टि खनाः वयु किपा चित्र छगू वय्कलं चाहिँ च्वइदियो। अले व च्वइच्वंबलय् वं स्वयाच्वनी, अन चाहिँ अजिंगरं अपाय्‌धंम्ह किसिनं। अन थाय् लाक छम्ह चाहिँ मचा राजकुमार छम्ह चाहिँ थ्यंकः वइ। अले वइत व चाहिँ किपा क्यनीबलय् चाहिँ वं चाहिँ व चाहिँ मेगु हे आकार खनी वं, मखु ला। अथे चाहिँ मतलब चाहिँ व राजकुमार चाहिँ विभिन्न थासय् वनीबलय् चाहिँ विभिन्न मनुखं विभिन्न खँ खनी। व चित्रयात विभिन्न रूपय् खनी। आः थौं नं झीगु स्थितित कयाः डाक्टर महेशमानं चाहिँ अजिंगर मखं, हितकर दाइनं चाहिँ किसि खन, दीपकजी चाहिँ मेगु हे खन, जिं नं मेगु हे खन पुरा। व चाहिँ थ्व किताबं धयाच्वंगु खँ व थौंया यथार्थ, every man has his own perception धाइ नि। हरेक मनूया, जितः छिकपिं फुक्कसियां थन 40म्ह 50म्ह मनुखं स्वयाच्वंगु दु, मल्ल के सुन्दर धाःसा, ए, व ला बाघचा खनी। छम्हय्सिया पर्सेप्सन। ए, व ला हाकुसा भचा हिसिचा दु, मेम्हय्सिया पर्सेप्सन। ए, चस्मा वाल खनी व, व ला मेम्ह। हरेकसिया चाहिँ समान पर्सेप्सन दयेमाः धइगु मरु। छगू हे यथार्थ वस्तु, रियल वस्तुयात विभिन्न कोणं स्वयेबलय्, विभिन्न एंगलं स्वयेबलय् विभिन्न कथं अनुभूत जुइ फु। व हे खँयात चाहिँ थ्व च्वमि चाहिँ थन चाहिँ प्रस्तुत यानादीगु दु। भाषा चाहिँ अनुवाद यानादीम्ह ज्ञानबहादुरजी, वय्कः थः हे नं छम्ह फिजिसियन, फिजिक्स चाहिँ सब्जेक्टय् चाहिँ तःधं तक चाहिँ क्याम्पसय् ब्वंकाः रिटायर जुयाच्वनादीम्ह पति मनू हला। ब्वनादिसँ। जिगु सुझाव चाहिँ छु धकाः धाःसा भाषा चाहिँ अनुवादय् भतिचा शुद्धाशुद्धि याये फुगु खःसा थ्व अप्वः रिडेबल, अप्वः चाहिँ ब्वनेबहः जुइ, भतिचा थुके चाहिँ व शुद्धाशुद्धिया कमी दुगु चाहिँ जिं खना। आः मेगु चाहिँ धायेमाःगु सफूया विषय धाःधकाः चाहिँ हरिप्रसादजीं जितः चाहिँ जिम्मा बियातःगुलिं जिं थुलि धया, छाय्धाःसा महेन्द्रजीं कनादी धुंकल, अनुवादकं नं कनादी धुंकल। थ्व चाहिँ संसारय् दकलय् मध्ये अप्वः भाषां पिहां वःगु सफू मध्ये छगू, दकलय् मध्ये अप्वः मनूतय्सं ब्वंगु, अप्वः बिक्री जूगु पति करोडौं, 14 करोड चाहिँ मतलब चाहिँ प्रति बिक्री जुइधुंकूगु पति सफू कथं नं नेपाल भाषाय् छिकपिन्सं हयादिल, अनुवाद यानादिल, छितः यक्व यक्व चाहिँ सुभाय् दु। छिं मेगु कथं नं थुइत चाहिँ यानादिसँ। यक्व यक्व सुभाय् भाजु मल्ल के सुन्दरजुयात। आः यक्व ताःहाक खँ मन्त, आः झीगु अन्तिमय् थ्यने धुंकल। थन झाइपिं, झायादीपिं दक्वसिनं ल्यूने खाजाया व्यवस्था दु, याःबा समय बजिया व्यवस्था दु। उके सहभागी जुयाः ग्वाहालि यानादीत इनाप याना। आः सभानायःपाखें सभा क्वचायेकेगु लागि इनाप याना। सुभाय्। सुभाय्। थन झायादीपिं फुक्कसित, छिकपिन्त छगू अनुरोध नं दु। अथें झायादी मते, डिनर तिनि तयारी दु। डिनर भ्वबिया जक झायेत इनाप यानाच्वना। फुक्कसित डिनर भ्वबिया जक इनाप यानाच्वना। छिकपिन्सं भ्वबिया मन्त धाःसा डिनर ल्यनी। उकिं थौंया भाषा साहित्य मुँज्या खलःया नेवाः हाना सिरपाःया ज्याझ्वः थन हे क्वचाल।